जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है चैनल में एक नए ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, सुबह सुबह के टाइम होथे तो जम्मो संगवारी मन ला गुड मॉर्निंग। और हमन सुबह सुबह बनात हन रोटी। देख संगवारी, एकदम गुंगात हे आगी ढंग। और सुबह पानी के संगवारी एकदम ठंडा रोटी बर खाना। तो संगवारी हो, ये देखो सोहारी ना बनत बनत भजिया बनाहूँ मैं हा। एती बर दीदी ना बेल बेल के बेलत जात हवे। अउ ना कथी बनात हवे, मन इसमें बनात हवे। अउ हमर गाँव आज तिहार ना संगवारी हो, तो भाई सुन नहीं करो तो फिर भाई। तो संगवारी हो, इती बर ना बनत हवे मोर सोहारी रोटी, ये दे, अउ इती बर ना दीदी बेलत हवे, बेल बेल के बनात ना, इती बर देखो नोनी खात हे। चल, जय जोहार बोल दे नोनी, हाय कहि दे, तइसे कर दे तो। हाय कहि दे, हाथ हला दे। कइसे बन के डोकला ये सर वो। तो गरम गरम खा संगवारी हो, बना दे कन्हा, तेल में चेक करने चलो वीडियो बना दे। तो आज हमर गाँव में संगवारी हो तिहार मानत हेवे। काय कहिथे दीदी, काय कहिथे? सवनही बरोत हेवे। तो ना आज हमर गाँव में तिहार मानत, आज संडे हरे था। और ना मैं एक बार सोचे लगा करके बनाहूँ, अभी बरोल जाही पापा मन ह तो नीचे में का का करत पापा ह, वीडियो खाए बर जात हे आप मन ला, तो दिखाते कना आए दीदी। चलो मैं आप मन ला दिखात हूँ। नहीं किस तरह ना। कहाँ है पापा ह? अरे, पापा ना बना के वो दे जात में संगवारी में ऊपर में रोटी बनात रहूँ ना, तो नहीं बना पाऊँ वीडियो। वो काका गठान पारथे, कांसी पारथे ना दीदी। पापा चल दिस बना के दे, तो रोटी में बिजी हो गए से दे। तो चलो फट ले बनात हूँ, का खुशी में अतना सोहारी भजिया बनात हे। ते मन ला, आप मन ला बताहूँ संगवारी हो लास्ट में, तो पूरा लास्ट तक वीडियो में जरूर बने रहू। वीडियो अच्छी लगी लाइक शेयर कर दो, चैनल में तो चैनल सब्सक्राइब कर दो ना नोनी। अब एकदम ही टुकुर टुकुर देखते थे मोटा मोटा। चल बोल दे नोनी, हाय बोल दे तो। नहीं बोला तू? ये नहीं बोले। लाडो भी बोल रही हाय कि गिज करती सब। ये पहले है ना, है नहीं, आदत हो जाती ना, घर में भी आदत हो जाती है, हाय हाय कहे ना वो। तो चलो ब्लॉग में बने रहो संगवारी, साथ में रोटी बनता हूँ, रोटी सेकता हूँ। सर्दी के नहीं हो, रोवा तेकर मारे। रोवा ते घर जाऊंगी के। अब कांता प्रसाद के वीडियो देखा थे। चल बोल तो, बोल ना, बोल दे। नहीं, नहीं की थी। बोलो तो नहीं बोला थे, नाक ला, कान ला ऐंठूं। बोल। हाय कहि दे ना। देख कैसे हाय नहीं खास दई। ले कहि दे हाय। मोबाइल ले धरे हे। देखबे वो बाद में देखबे, घर में जाबे तो वीडियो ला। हाँ चल बोल तो। हाय कर दे ना, देख। रोवा दे घर जाऊंगी। ऐसे कर दे, बाय, बाय कर, बाय। ये दे भाई, ऐसे हाय, हाय करे बर नहीं सीखो तुम। ले हाय कर तो बेटी, हाथ में कर। हाँ, ऐसे करे, हाँ, ये दे। और जय जोहार कहि दे हो। नहीं आए कि यार, हो। हाथ में आते हैं। तो संगवारी हो, हमन इसी बार रेडी हो गए हमन और बाजार जाए बर खैरागढ़ के। इसी बार ये दे, ए दे, इसी बार माँ बैठे हवे। अउ हमन तेन दीदी, मैं और भैया जात हन। ए दे। छोड़ दे सो, अउ पानी गिरत हे, पूरा प्लान है चौपट कर दिस रहते, लल्ली मुँह कान बांध रहे दी, एकदम घाम हो गए तैसे। जाबो? हाँ ना, आ जाबो काला। भैया ले भैया, चल निकाल गाड़ी ला। अउ बढ़थे पानी हा वो। ओतने बसते का टीना से दियो। पानी हा बढ़ गए रे भैया। हाँ, ये गाड़ी चलेगा, ज्यादा तकलीफ होती बेचारा ला। गिल्ला हो जाओ, आगू रहूं ता। तो पानी पूरा चौपट कर दी, तैसे लगथे संगवारी हो बाजार जवइला। आज संडे ना, तो बाजार जात हन मस्त बाजार करे। चलो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो अभी ज्यादा शाम के टाइम लगभग, ज्यादा शाम नहीं है। अरे मन देखो घर जाबो तो यार, कैसे नोनी? घर जाथे सो? ते नहीं जा, चल तो आमी पाहूँ तोला। हाँ, नहीं जा। नहीं, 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 ये दे दीदी। ये मैंने ना संगवारी हो, कल जर शाम कन के आए हवे, तो अभी घर जाथे। ये पानी है ना, सिटी सिटी गिरते से। अभी मैं खैरागढ़ गे रहे थे, खैरागढ़ से आए हवे। बस जा। चलो, चल वो। चल, जा। भाई, हाँ? तभे मारी से, बस मारे है, बहुत है मन, हाँ। आई? आओ, आओ। वो दिन खूंटा लिहा कर दे रही से, पापा फेर पीटी सहाने का ही है। कैसे हो गए हो? चप्पल ला निकाल के रख दे। चप्पल ला निकाल के डिग्गी में डार दे वो। दे वो सही डार दे। मस्त बाजार करके आए हन, एक नंबर लगिस हे। पानी गिरत हे। अउ चालू होत पानी संगवारी। कदे बर असला? सुखा गे बरस? सुखा गे हवे, कहा दिन के सुखा गे। ओ। ते मत जान, उनी चलावो। नहीं, मत जान दे या। बाय कर ना, बाय। बाय। वो तो चूड़ी निकलत हे। चूड़ी, ऐसे करे तो चूड़ी सिखात हे। हाँ, बाय। अब बाय करे सीखी बेंदरी। ले जा, हमरा का सीखना में। दीदी मन जावत हे घर, दीदी बर में। मेला बैठ के जाओ, चप्पल में चिखला हो जी, एकदम ज्यादा चिखला, सीटी सीटी के मारे दिमाग खराब, चिखला चिखला संगवारी हो। ऐसे लगत हे 8 दिन में जात हे दीदी गाँव, तैसे झोला धर के जावत ना। यहाँ काल, हाँ, नहीं, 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 काल 3 साल। हाँ, आवाज इतवार हे का? हाँ, तोरो कहना सही है भैया। आना कि बुला ले नान चुन, हाँ। छोड़ के चल दी पापा का तो। तो ये देखो संगवारी हो, दीदी मन आ रही है, फिर मन ह घर जात हवे। अब मैं शाम कन के काम करूँ, पानी वानी भरूँ संगवारी हो, तो आप मन ना ब्लॉग में बने रहो। चलो, पानी होती पर गिरते हवे, सिटी सिटी। तो संगवारी हो, अभी होथे शाम के टाइम और मैं की बनात हूँ खाना। ये देखो भात बन गए और बनाहूँ गाकर रोटी, तो आप मन ला दिखात हूँ। ये देखो गाकर रोटी बना तो बिलाई कितना मस्त सुंदर हवे। और संगवारी हो, मैं एकदम बाहर है सिंघाड़ा पाउडर हरे, जो कि ना एला हलवा बनाना है संगवारी हो, काबर कि ना आज हरे एकादशी, तो माँ और लल्ली ना उपास हवे आज, तो ओकरे बर ना उपास है तो फरहरी बनाही, ओकरे हलवा बनाही खाए बर अभी शाम के टाइम। और आज उपास और अभी हमन गिरे खैरा, हमन देखो पानी गिरत गिरत में गिरे, ओकरे ज्यादा वीडियो नहीं बना संगवारी, गिरत गिरत में गिरे ना। और आगे और बस संगवारी हो, मैं खात हवो भजिया। जो संगवारी हो, आप मन ला पता है ना, अभी वीडियो में देखे हो कि मैं भजिया संगवारी बनाहूँ, तो आप मन ला अपन दीदी ना संगवारी हो, सड़ू नहीं आए रहिस हवे, तो ना अभी आए रहिस हे, कल के आए रहिस हवे, तो रात भर से अउ गिस हवे आज देखे वीडियो में। तो अभी ना ओकरे सेती सोहारी बने बर दीदी मन बर बनाए रहे हूँ, खाली इसी के बहुत दिन में आए इसी के तब तो बनाए रहे। और तो मैं भी बना था खाना। तो चलो, और पानी सिटी सिटी गिरते तब तक तुम्हारे लिए अच्छा पानी है। तो संगवारी आज के वीडियो ना अतने तक रखते हैं, छोटे से हवे। और वीडियो कैसे लगी तो कमेंट करके जरूर बताओ संगवारी। वीडियो चलो लाइक शेयर कर दो, चैनल में तो मैं चैनल सब्सक्राइब कर दो। गुंगवा एकदम ज़्यादा आँखी में। तो चलो मिलबो एक अच्छा वीडियो के साथ, और मोर वीडियो लास्ट तक देखो तो मैं दिल से धन्यवाद। तो चलो मिलबो, बाय बाय संगवारी हो, राधे राधे।